खूब तरीके से वाकई अगर ज़हन में रहने की कोशिश कई असां प्रोग्राम में जी कोशिश कयूं ऐं अची करे ॿियो कुछ हासिल करने की कोशिश कयूं। ये मामूली रवाजी प्रोग्राम कोन्हे, ये अल्लाह अल्लाह जे रसूल जे ज़िक्र जो महफ़िल है ऐं ही अल्लाह तबारक व तआला जी रज़ा ऐं ख़ुशबू जे सां मुनक़िद कयो वेंदो आहे। खुशनसीब आहे उहो शख़्स जेको हिन महफ़िल में ताउन थो करे हिनखे मुनक़िद करण जे लाइ कोशिश थो करे ऐं उहो बि खुशनसीब आहे जेको हिते वेही करे कुछ अल्लाह तबारक व तआला जे कलाम जे रोशनी में हर जुमा रोशनी में ॿुधी करे तव्हांजी ईमान खे ताज़ो थो करे। तो मज़ीद गुफ़्तगू करण जी का ज़रूरत कान्हे। असां सभिनी खे जंहिं अज़ीम शख़्सियत जे किताब जो इंतज़ार आहे उहे असां जे साम्हूं महफ़िल में मौजूद आहिनि। बिला ताक़ीद और हज़रत अल्लामा व मौलाना बुलबुल मदीना साईं मोहम्मद इदरीस दाहिर साहिब के अर्ज़ कंदुसि त पाण पंहिंजे नूरानी रूहानी किताब सां असां जे दिलनि खे मुनवर करणु फरमाए। साईं जो इस्तक़बाल भरपूर नारनि सां नारे तकबीर, नारे तकबीर, नारे रिसालत, नारे रिसालत, नारे तहदीर, नारे हैदरी, बुलबुल मदीना हज़रत अल्लामा मौलाना साईं मोहम्मद इदरीस
الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين. سبحان الله. صدق الله مولانا العلي العظيم. بلغنا رسوله النبي الحبيب الكريم، ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين، والحمد لله رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا وحبيبنا وشفيعنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وأبنائه وبناته وبارك وسلم تسليما. سبحان الله. छाते वनी छो बेली थीलियन जो कंज कवत कहीं मजी जगत वाली जो साथो दोसो जन जो इश्क अरबी अरशखानो मथे मेहमान रखजो जो मथे ईअं पोइ न कहजो मथे बलग अल्लाह कमाली। दिल जी दुआ मंजूर थी दुनिया का जुल्म दूर थी वो मुल्क सारो नूर थी कशफत जाग जवानी औसाफ उनजे जो बयां कहिड़ो करे आज गुज़रान मालिक आजम जो मदहकान असलत जमीत सारी। सुभान अल्लाह। तेरी सजी सबके सदा आबाद हुई जा मोमिन करो सुबह मसा सल्लु अलैहि सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। सभी बड़ी आवाज में कहो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझा मेहरबान ठाहे रहो मोहब्बत वारा नौजवानो। अल्लाह तवज्जो जो ख़ुसूसी करम जय तव्हांखे हर महीने जी
शरीफ मल्हाइण जी तौफ़ीक़ ॾिनी आहे। अल्लाह ताला जंहिंखे घुरंदो आहे उन खां पंहिंजी दीन जो कमु वठंदो आहे। सुभान अल्लाह। करोड़ अरब खरब पति नऊज़ बिल्लाह शराबन में, बदकिरदारनि में, बेहयाइन में पंहिंजा पैसा मिल्कतूं बांधा कनि। गरीब मिस्कीन दीनदार बांधा अल्लाह जा जहिड़ो संदन हाल आहे ॿार क़ुरान करीम ॿुधनि था, ॿियनि ताईं ॿुधाइण ऐं पहुचाइण जो ज़रियो बदिले। अल्लाह ताला अव्हांखे अव्हांजे घरनि ते, बचड़नि ते, ॻोठ ते क़ुरान करीम जे बरकतुनि सां आबाद करे। अल्लाह ताला गुनहगार ते, मुंहिंजे बचड़नि ते बि इहा नेमत, इहा सआदत नसीब करे। हिन अव्हांजी प्रोग्राम में मूं अव्हांजे ॿिया जेका आयत पाक पढ़ी आहे उन जी मुतालिक़ अर्ज़ु कंदुसि। अल्लाह से मुंहिंजो चवणु अव्हांजो ॿुधणु क़बूल करे। जिस्मानी क़ुव्वत सिहत काफ़ी कमज़ोर थी वई आहे। इन हूंदे बि जहिड़ो हाल हबीब करीम अलैहिस्सलाम जे दीन जे हवाले आहे। आयत जेका मूं तव्हांजे अॻियां पढ़ी आहे थी सघे थो त अव्हां कई भेरा आलिमनि खां ॿुधी हुजे। इन आयत में टिनि ॻाल्हियुनि ते मूंखे अव्हांखे अर्ज़ु करणु आहे। पहिरियों जुमिलो आहे या अय्युहल्लज़ीन आमनू, ईमान वारो। सदर जो लफ़्ज़ असां हूंदो आहे ओ फलाना भाऊ। अरबीअ में वरी जुदा अल्फाज़ आहिनि। अरबीअ में या सदर जे लाइ हूंदो आहे, पर या सां सिर्फ़ वेझे खे सॾु न कबो आहे। वेझे खे सॾण लाइ आहे त परे खे सॾण लाइ आहे। क़ुरान करीम जे आयतुनि में या हदीसुनि में या सां सॾु मौजूदु आहे। ऐं नहव जेके कानून जो किताब चऊं, ग्रामर जो अरबीअ जो, उन जे किताबनि में आहे त या वेझी लाइब आहे, परे लाइब आहे। जेके माण्हू झलींदा आहिनि त या रसूल अल्लाह न चओ, या गौसुल आज़म न चओ, या अली मुर्तज़ा न चओ। उहे वीचारा नहव खे रिसारे ॾींदा आहिनि त भई छो न चओ कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या हज़रत अली या गौसे आज़म वेझा थोरी आहिनि, परे आहिनि। पर जेकॾहिं कंहिंखे ॼाण आहे, इल्मु आहे, त हुन ते जवाबु ॾेई सघे थो दादा या अरबी ग्रामर में पढ़ो वेझे लाइ आहे त परे लाइ। इहो तव्हां सुभाणे जो आवाज़ मूंखे बंदि कराईंदो। तव्हां त मुंहिंजे खे परे बि चयो जमायत खे बि भरियो पर मुंहिंजी सूरत चोॾहीं चंड अची वई। घर मां पाए छा जेको ॾिसे सो बोलंदो नफ़रत कंदो। गुरू शरीफ़ सल्लल्लाहु अलैहि इनजे करे या सां
सोहणे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदन या रब जी प्यार के सदन जेको उन्हनि खे करे थो सम्झे न उन लिहाज़ सां बि मञण आहे छो त इहा विझी लाइ बि हूंदी आहे ऐं परे लाइ हूंदी आहे। छा फरमायो अल्लाह या अय्युहल्लज़ीना आमनू ईमान वारो बल्ला को उठो खराब से बुजुर्ग तो जाने करो बाहर ईमान वारो मुझे निहारे सदक करण मां खबर पवंदी आहे जंहिंखे सॾिजे थो उन सां सॼी दर जी मुहबत आहे या न। तव्हां जेकर कंहिंखे सॾींदो ओ बेवकूफ़ ओ चया ओ बेअक़ल हेरा तेरा त सच मुंहिंजाई सम्झी वञे पोइ तव्हां हुन ते नाराज़ गणजी करे सॼियोसि था ए मुंहिंजा पुट ए मुंहिंजा भाउ मुंहिंजा प्यारा त इन मां ई अंदाज़ो लॻंदो त उन खे तव्हां चाहियो था उन सां तव्हांजी मुहबत आहे। क़ुरान करीम में अल्लाह ताला सुहिणे नबी जी उम्मत खे या अय्युहल्लज़ीना आमनू ए ईमान वारो इन लफ़्ज़ सां सॾे मालिक साईं इहा ॻाल्हि बि वाज़िह कई त मदीने वारे दिलबर जे सदके अवां उन जा उम्मती मूं अल्लाह खे प्यार मां तव्हांखे इहे नथो सॾियां त ओ ज़िनाकारो इहे नथो सॾियां ओ व्याज खोरो इहे नथो सॾियां ओ हराम खोरो मावा के प्यार सां सॾियां थो ए ईमान वारो पर उन सॾ खे ॿुधी असां ई तव्हां मौत का बि न ॾिनी मौत जो खपे हा पर असां सॾ खे मौत न ॾिनी तव्हां घर वेठा आहियो ॿाहिरां को सॾे थो फलाणा तव्हां सुञाणंदो भाउ हाज़ुर अचां मौत ॾींदो पुट खे सॼो था पीउ जे भाउ खे तो सॾ जी मौत ॾींदो आहे पर अल्लाह अज़्ज़ व जल जी सॾ खे असां मौत न ॾिनी असां उन सॾ खे ॼण त अणॿुधो करे छॾियो पर मौत वारनि में जेकॾहिं गौर थो कजे त हिकु हस्ती आहे जंहिंजो नालो आहे हज़रत इमाम हसन अल्लाह ताला अव्हांखे मुंहं में ज़ुबान ॾिनी मूंखां चवण जी बजाय अव्हांखे वरी थो त पाणे सुभाणे छा नालो आहे इमाम हसन सभई तो सुभान मूं शहर में चयो आ हसन मुजतबा शान वारो बचो मिठिरे महबूब जो मान वारो बचो आ हसन मुजतबा सुभान अल्लाह दी गाल सवली गाल है सराई गाल है पक्की तो हुजव पर मां पुछी पक कयां हज़रत इमाम हसन हज़रत इमाम हुसैन कंहिंजा बच्चा हज़रत अली हज़रत फातिमा मां अव्हां खां पुछां थो त पहिरियां दिलबर जो ॼावा त कंहिंजी हथनि में आया सुभान अल्लाह जे हथनि में तवज्जो कयो गौर कयो
मां अवां खे अर्ज़ करे ऐं अवां जे ज़हननि में ॻाल्हियूं आणींदुसि, कोशिशि इहा कंदुसि त नयूं तव्हांजे ज़हन में ॻाल्हियूं अचनि, पर थोरो कजो मूंखे जो पकियूं कजो विसारे जन जे हथनि पहिरियां ही दिल पर आया उहे केर हा, उहो कहिड़ो माण्हू हो जंहिंखे अल्लाह ताला इहा सादत नसीब कई। तव्हांखे ख़बर न हूंदी, पर मां अर्ज़ कयां त उहा हज़रत अबू बकर सिद्दीक़ जी घरवारी बीबी अस्मा बिन्त उमैस आहे, जेका ताईरी ख़ातून जन्नत जी ऐं पहिरियां ई बच्चा उनजे हथनि में आया, जेका मुंहिंजे महबूब जे प्यारे सहरे हज़रत अबू बकर सिद्दीक़ जी घरवारी। तव्हां असांखे ज़हन में ॻाल्हियूं ज़हार ज़रूरी ऐं इहा शादी काई ज़रूरी आहे। इहा शादी हज़रत अबू बकर सिद्दीक़ जी काई ज़रूरी आहे। इहा तारीख़ तव्हां पढ़ंदव त हज़रत अस्मा बिन्त उमैस जेका हसनैन करीमैन खे अव्वल हथनि में वठे थी, वेझारे थी, चुमे थी, प्यार ॾे थी, सींगारे सजाए पोइ सुहिणे अली ऐं ख़ातून जन्नत ऐं मुस्तफ़ा खे ॾेखारे थी। इहा पहिरियों घर वारी हुई हज़रत अलीअ जी भाउ हज़रत जाफ़र जी, जंहिंखे तुरे सां तैयार कयो वेंदो आहे, जंहिंखे मूसा में शहीद थियो, काफ़रनि हुनजो ॿाहूं कटियो हो। अल्लाह ताला हुन ॿाहुनि जे बदिले में हुनखे जन्नत में मलाइकनि वांगुरु पर ॾिना, जेको मलाइकनि सां गॾु उॾामंदो हो ऐं जन्नत मां हेठि निहारे मदीने वारे घोट ते सलाह सीन में ॻाल्हि हालत। उहा हज़रत जाफ़र जी घरवारी, जॾहिं हज़रत जाफ़र शहीद थी वियो आहे, बीरह बनी आहे, शेर ख़ुदा जी भाॼाई आहे, भाउ जो नंग आहे। शेर ख़ुदा चयो हज़रत अबू बकर सिद्दीक़, ही मुंहिंजे भाउ जो नंग आहे, ही मां तोसां शादी थो करायां, निकाह थो करायां, हिनखे संभालजां। इहे न सम्झे त मुंहिंजो मुड़ुस शहीद थी वियो त मां निथरती थी वई आहियां, तो जहिड़ो दिल पर वर मिलियुसि त हिन जा थकई तड़कई न कंहिं शादी कराई हज़रत न ॻाल्हाई। बसि वरी वॾो अज़ाब इहो आहे। कंहिं शादी करे हज़रत अली जी मुड़ुस, कंहिंसां हज़रत अबू बकर सिद्दीक़, तो अस्मा हज़रत इमाम हसन ऐं हज़रत इमाम हुसैन खे ॼम तेरी पंहिंजे हथनि में खणी ऐं बरकत सादत हासिल कई। मुंहिंजो थोरो शेर आहे, जंहिंजी जल मां हुसैन ॼलियो उन मां तोखे मुंहिंजो सलाम आहे। असां वटि जट को जहान, फलानो खान ज़िंदाबाद, फलानो खान जिए लोड़ी पई लॻे, पर मदीने वारे जो शान न बयान कंदा। जंहिंजी जल मां हुसैन ॼलियो उन मां तोखे मुंहिंजो सलाम आहे। महबूब जी न्याणी बतूल
भली ज़हरा अचे मुंहिंजो सलाम आहे खातून जन्नत जे ख़िदमत में जाता ई मोहब्बत में सिद्दीक़ जी घर वारी साइन असमा अचे मुंहिंजो सलाम आहे हज़रत इमाम हसन जवान अल्लाह जे क़ुरान जो आलिम आरिया हाफ़िज़ा माना जो तफ़सीरनि जो माहिरा अकुल हैराना उनजी इल्मी कमाल जे मथां हज़रत इमाम हसन जे लाइ किताब लिखियो आहे त जॾहिं क़ुरान करीम जो दौर कंदो हो ऐं इहो जुमिलो ईंदो हो या अय्युहल्लज़ीना आमनू ए ईमान वारो पाण तिलावत बंदि करे ऐं टे भेरा चवंदो जी मुंहिंजा अल्लाह जी मुंहिंजा अल्लाह जी मुंहिंजा अल्लाह लब्बैक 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 टे दफ़ा चवंदो हो पुछंदा साईं इहो छा था चओ पर महिना ॿाहिरि सॾ थी जवाबु ॾिबो आहे मित्र माइट सॾींदो जवाबु ॾिबो आहे अज़ीज़ करीब दोस्त सॾींदो जवाबु ॾिबो आहे पर जे दुश्मन सॾींदो हुनखे बि जवाबु ॾिबो आहे ही मुंहिंजे मालिक जो सॾ हुनखे मां जी न चवां त ॿियो छा चवां असां बाग ॿुधंदा आहियूं सभु तरफ़ करीम जे तरफ़ां कराए वेंदो आहे पर न ईंदा आहियूं मस्जिद सां वाह कोई न हूंदो आहे बंगलनि में औताकनि में माज़ अल्लाह शराब खाननि में नशी ऐं भुते जे मर्कज़नि में वेठा हूंदासीं रब करीम जे सॾ खे जी न चवंदासीं सोने इमाम हसन जे लाइ किताब लिखियो आहे त पाण टे भेरा जी मुंहिंजा अल्लाह चवंदा तो असां तव्हांखे अल्लाह ताला शल अहिड़ी नेमत नसीब करे सआदत नसीब करे तॾहिं हज़रत शाह अब्दुल लतीफ़ जाई रहमतुल्लाह अलैह फरमायो त छा थे वञी छो बेली थी ॿियनि जो कंजक वठ करीम जी जग जो आली जो साखो सो जंहिंजो इश्क अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे त मूं गुनहगार सिहतदार ईज़दार बदकार गुनाह जी शर्मसार खे पंहिंजे रहमी कर्म सां पंहिंजी ज़िक्र पंहिंजी दीन जी फिक्र पंहिंजी शुक्र जी सोच ऐं नेमत नसीब करे ख़ुदा करे असां मुस्लमाननि जो बच्चो बच्चो नंढो वॾो सभु अल्लाह जी दीन ते तवजो सभु कयो मालिक मिठी जीवन जा अल्लाह जे वसी अची छा फरमाए इत्तक़ुल्लाह वकूनू अल्लाह खां डिॼो पहिरों हुकुम अल्लाह खां अल्लाह खां डिॼो अल्लाह जो डप रखो अल्लाह जो ख़ौफ़ रखो ऐं अल्लाह जे ख़ौफ़ में रोई पंहिंजे रब खे हदीस पाक में आयो आहे साईं फरमाई था टे अखियूं अहिड़ियूं आहिनि जन खे जहन्नम न साड़ींदो हिकिड़ी जेका पराई न्याणी ॾे न ॾे कंहिंजी बि बुरी नज़र सां न ॾिसे ॿियो
जेका अल्लाह जे खौफ खां रोए, ॿी उहा जेका अल्लाह जी इबादत लाइ जागे। सलासत आयुनिन हुर्रिमत अलल नार, टे अखियूं जहन्नम की हराम आहिनि, हुननि खे न सारींदो। हिकिड़ी अखि जेका ख़ुदा जे खौफ खां रोए, ॿी जेका बुराइनि खां बंदि रहे, ॿी जेका अल्लाह जी दीन लाइ जाती उजागर कई। उन टिनी अखियुनि ते अल्लाह जी महिरबानी आहे। दुआ कयो रब्बुल आलमीन सां तव्हांखे पंहिंजे खौफ खां रण नसीब करे, पंहिंजी मोहब्बत में रण नसीब करे, नबी सने जे इश्क में, सहाबन इमामन और वलीअ जी मोहब्बत में अल्लाह रण नसीब करे। रोई माण्हू रात भर, अॼु गुलाम नबी में चयो न, रण माई रात मही सरमानी। सोने रसूलुल्लाह जा मदीयो पहिरीं शइ आहे अल्लाह सां ॾिजो, अल्लाह जो खौफ़ रखो। कीअं ॾिजो, कीअं खौफ़ रखो? पहिरीं शइ मुंहिंजी दिलि पर नबी पाक जी ज़ात पाण बि अल्लाह जे खौफ़ खां रहंदा हुआ, निमाज़ में बीहंदा हुआ। सदन पाक वजूद मां ये आवाज़ ईंदो हो, या कुल्ले की बाहिर भी आहे, पाणी टच कंदो आहे, उन टच करण जो आवाज़ हूंदो आहे। मुंहिंजा महबूब अल्लाह जे खौफ़ ऐं मोहब्बत में इहे रोअंदा। नंबर जो मुस्तफ़ा करीम जा सहाबी सगोरा, उनजी तव्हां ज़िंदगी मुताले कयो, उनजी तव्हां तारीख़ पढ़ो त उहे अल्लाह जे खौफ़ में रहंदा हुआ ऐं एतिरो रहंदा हुआ जो अकुल हैरान थी वेंदो हो। अजब लॻंदो हो त कीअं था रहनि। मुंहिंजे मदीने वारे महबूब ते खुली वॾी आवाज़ सां सभई सलात पढ़ायो, सल्लल्लाहु अलैहि सहाबी जेके आहिनि सभई आदिल आहिनि, सही आहिनि, बरहक़ आहिनि। असां सुन्नत जमात जो अक़ीदो आहे, असहाबत कुल्लुहुम उदूल, सब सहाबी आदिल आहिनि। भला जेकॾहिं तूं चवीं साईं फलाणी काई ग़लती थी त मां चवां थो ग़लती हिकिड़े पुर में विझ, ऐं उन जूं कुर्बानियूं, उन जूं महिनतूं, उन जा दीन लाइ जिहाद, उन जा दीन जे लाइ मुजाहिदा ऐं तकलीफ़ूं ॿिए पासे विझंदे त बुराई न हूंदी। पर जेकॾहिं का इज्तिहादी ग़लती आहे त उहा आसमान खां वञी पुर लॻंदो ऐं हुन जूं नेठूं एतिरियूं आहिनि जो मुंहिंजे दिलि पर नबी फरमायो, जे मुंहिंजो सहाबी अन्न जो टोलो अल्लाह जे नाले में ख़ैरात करे ऐं तव्हां पूरे अचण वारा ओह त जबल जेतिरो सोन ख़ैरात कयो त अव्हां जो सोन उनजी हिक टे जे बराबरि। कुझु चयो अथव, कुझु जुड़ा ॻाल्हियूं तव्हांजी लाइ अजनबी आहिनि, नयूं आहिनि। सोचण में वञी न वञो। मां खे अर्ज़ु कंदो हलां त अव्हां तकरीर जॾहिं बि चाहियो त उन तकरीर कंदड़ खे चओ त साईं असांजी ज़हन जी खोल ठके ठोके असांजे दिमाग़ में अक़ीदा, नेक अमल, उहे ॻाल्हियूं विहार त सोचे बि राज़ी थी
असां ते बरबरा ज़रूरी वही असर सिमर में के तौर में कुछ न सोहरे रसूलुल्लाह जी रात ते 20 साल केड़ी मेहनत कई केड़ी तकलीफ़ कई हालांकि पाण अल्लाह ताला जे तरफ़ां जेके मथे में नूर हूंदा हुआ तजल्लियूं हूंदियूं हुयूं चमकाट हूंदा हुआ उन्हनि में बि कॾहिं कॾहिं महव थी वेंदा हुआ ऐं दुनिया हैरान थी वेंदी हुई त छा सदन खे बीहत हिक दफ़े अम्मा आयशा सदन नंढ आयो हुज़ूर ख़ुदा त अहिड़ी विसाल में हा जो बेबे साहिब मथां जे बीठी हमेशह केरु आहे आशा पहली आशा साईं अबू बकर सिद्दीक़ जी न्याणी कैसी करो साईं मुस्तफा जो सहारो कहिड़ो मुस्तफा तीनों खुदा जी ज़िक्र में खुदा जी मोहब्बत में ऐं खुदा जी विसाल में महव थी वेंदा हुआ हदीस में आयो त पाण फज्र जी नमाज़ खां अॻु में तहज्जुद करण खां पोइ ज़मीन ते लेटंदा हुआ सुम्हंदा हुआ त मुंहिंजे मथां जेके नूरी तजल्लियूं आयूं आहिनि उन्हनि जी निस्बत ज़मीन सां मिटीअ सां पैदा करे पोइ ॿाहिरि निकिरा त सहाबी मुंहिंजो दीदार करे सघनि न त न करे सघंदा ईंदो अल्लाह जो मथे नूर जो नुज़ूल छा मुंहिंजे आका जो मक़ाम आहे छा मुंहिंजे हबीब जो शान आहे छा मुंहिंजे हबीब जी अल्लाह सां मोहबत आहे केतिरी सनाइयत आहे सहाबी सबराब संदनी ज़िंदगी पाक ॾिसी अल्लाह जे ख़ौफ़ खां रोंदा हुआ अल्लाह खां माफ़ी घुरंदा हुआ कॾहिं कॾहिं भरजी ॾींदा हुआ ख़ुदा जे ख़ौफ़ में त चवंदा मौला असांखे वण कई हा उफ करी वञनि हा न हुजूं हा न दुनिया जी जवाबदारियुनि में ज़िम्मेदारियुनि में अचूं हा ईंदो उन्हनि जी दिलि ते अल्लाह जो ख़ौफ़ हाणे न को असां मौलवियुनि में आहे न को पीरनि में आहे न को अमीरनि में आहे न को ग़रीबनि में आहे मिड़ी हर को थो हले अल्लाह ताला करे थो असां में कैफ़ियत पैदा थिए उहो असां में दर्द पैदा थिए शौक़ पैदा थिए शूर पैदा थिए मां अर्ज़ कयो मदीने वारे साईं जी ॻाल्हि सहाबनि जी अवांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां हज़रत इमाम ज़ैन आबिदीन सुभान अल्लाह आबिदन जो सींगार नालो ज़ैन आबिदीन न हो नालो अली औसत विचू नंबर हुसैन जो हुसैन पाक जो शादियूं घणियूं हुयूं पुट घणा न्याणियूं घणियूं हुयूं जो तफ़सीली मैदान आहे सिर्फ इमाम ज़ैन आबिदीन लाइ मां अर्ज़ कयां त पाण मक्के में आया बैतुल्लाह जो दरवाज़ो खोलाए ऐं अंदरि इबादत था कनि माण्हू ॾिठो काफ़ी करीब जूं दीवारूं घुमनि पयूं हाकिम सतलो दर खोले अंदरि वियो त सेठ हज़रत इमाम ज़ैन आबिदीन रोए हुनजे रण जे करे हीअ हालत आहे पुछे थो साईं तूं पुटु आहीं इमाम हुसैन जो पुटु आहीं अलीउल मरकज़ ऐं ख़ातून जन्नत जो तूं छो थो रोई फरमाई मुखाने करी पियो आहे अल्लाह ताला फरमायो इज़ा नफ़ख़ फ़िस्सूर फला अंसाब बैनहुम यौमइज़िन वला यतसाअलून जॾहिं फूक ॾिनी वेंदी
लंड में सराफील फूक ॾींदो वो नसब जी पहचान न हूंदी ज़ात जी पहचान न हूंदी इन आयत खे पढ़ी करे मुंहिंजे ज़हन में अल्लाह जो ख़ौफ़ पैदा थियो आहे तॾहिं मां रोई रहियो आहियां हाणे मां खे अर्ज़ कयां असां वटि हाणे जेके सादात आहिनि अलबेत आहिनि नबी साईं जी आल औलाद आहिनि उहे 30 या 35 पीढ़ीअ में था मिलनि उन्हनि खे बि इहो शौक़ु रखणु खपे एॾे तवजो रखणु खपे इन पासे ख़्यालु करणु खपे छो त जॾहिं हुसैन जे पुट में एतिरो अल्लाह जो ख़ौफ़ आहे ही ॻाल्हि काई पीढ़ीअ में आहिनि त हिननि खे बि अल्लाह जो डपु रखणु खपे ख़ौफ़ रखणु खपे बल्कि अहिड़ो ख़ौफ़ रखनि जो असां तव्हां हुननि खे ॾिसी उन जे रस्ते ते हली ऐं अल्लाह जो ख़ौफ़ पंहिंजी दिलि में थिए छा कयो सोरे लतीफ़ फरमाए थो रोयो नथी रो असांखे त रोई कोन थो करे फरमाए थो रोयो नथी रो दिल कॾहिं जो ख़ैर जे अञा मथां तो रोई पई भुल बुझे खतरात अॻियां थई ख़बर अॻियां थई पुलसरात अॻियां थई अमन जे तोड़ण वारी साहनी अॻियां थई मशर जो मैदान अॻियां थई उहे सभई ॻाल्हियूं ज़हन में रखे पोइ की सलाह बिठाए छोड़े त रोई पंहिंजे रब खे राज़ी कर रोई पंहिंजे मालिक खे राज़ी कर रोअण सां मज़ा मिलंदा आहिनि रोअण सां महिरबानी थींदी आहे आसमान मां पाणी वसंदो आहे त ज़मीन में सला ॼमंदा आहिनि पर जे अखियुनि जो पाणी बहंदो अल्लाह जे ख़ौफ़ मां त असां पंहिंजे लाइ जन्नत में बाग़ ठहंदा कचहरी असांजी दीनी हुजे गुफ़्तगू असांजी दीनी हुजे अल्लाह जे ख़ौफ़ वारी हुजे रब जे डप वारी हुजे त असांजी कचहरी मां ई थी सघे थो कंहिंजे दिलि ते असर पए हिकु दफ़े राति जो तहज्जुद जो टाइम आहे मुंहिंजे लिहाज़ हिकिड़ो नेक सालिश मस्जिद में वञे थो कुरान पढ़ंदो थो वञे आयत करीम पढ़ी अल्लाह फरमाए थो उन बाह खां पाण खे ऐं पंहिंजी अहल याल खे बचायो जंहिंमें माण्हू ऐं पथर करंदा आयत जे पढ़ण वारे वक़्तु जंहिं जाइ ठाही वेंदो ज़िंदगीअ में हुन जाइ ते मथे जो अल्लाह जो बांधणो हो हुन जो आयत ॿुधी त दाह कई अहिड़ी दाह कई जो ही मथ डिॼी वियो त ख़बर न आहे छो दाह थी आहे ही मस्जिद ॾे वियो आहे नमाज़ तहज्जुद पढ़ी फज्र जमात पढ़ी इशराक पढ़ी मोटे हिकिड़ो जनाज़ो खणण था वञनि हिकु पूरी औरत खे हथ में नथा वीचारो ॿी पई वञे पुछे समाही कंहिंजो जनाज़ो आहे अब्बा ही मुंहिंजे पुट जो जनाज़ो आहे छा थियो होसि अब्बा राति पहुता अल्लाह जो माण्हू लंघियो हुन क़ुरान पाक जी आयत पढ़ी जंहिंमें बयान हो त जहन्नम जो कारण माण्हू ऐं पथर थींदा अल्लाह जे ख़ौफ़ में जी दाह जो कई या फाटी जो रूह परवाज़ थी वियो